हेलो हेलो बाकी बना प्रेम से बोले माता मैया की वाह आई सबसे पहले हेलो हेलो बड़ भैया पंकज भैया के शुभ विवाह जितना लोग भी उपस्थित भइल बानी सब बड़ भैया चाचा बाबा मंच पे उपस्थित सारा म्यूजिशियन कलाकार सहित सब लोग के स्वागत बा अभिनंदन बा वो परिवार की तरफ से कहे कि वो परिवार के हिस्सा हमने के शुरू से बानी सा और वो परिवार से इतना प्यार इतना स्नेह इतना दुलार मिलेला कि घर में कोनो छोट फंक्शन होके या बड़ फंक्शन होके आदमी कोशिश करेला कि वो फंक्शन में शामिल होके और वो प्यार कि दुनिया के कोनो भी कोना में अरविंद अकेला कल्लू रहे अगर पंकज भैया के परिवार में कोनो भी फंक्शन होला तो आप सबके बीच हम उपस्थित हो जाए तो जितना लोग उपस्थित बालो सब लोग के सादर प्रणाम बा गोर छू गोर लगत नहीं पर जोरदार ताली बजा के आशीर्वाद दे दिलो काहे कि आशीर्वाद खातिर ही आप सबके बीच में हमनी के आईना सा माता रानी करस मथिन मैया की कृपा हमरा पंकज भैया हमरा भौजी के ऊपर बनल रहो बस गलती है भइल बा कि छोट भाई के पहले बियाह होगा बड़ भाई के बाद में होता लेकिन कोनो बात बा हमारे माई बाबू ज्यादा हलवाल रह तो मैं उनकर कोनो गलती नहीं है आई सबसे पहले एक कार्यक्रम की शुरुआत करे से पहले वो माता रानी के गीत काहे कि हमनी के कुल देवी माई महथिने मैया है हमनी के कोनो भी शुभ कार्य करे से कुछ भी होला तो हमनी के पहले महथिने माई के नाम लेके आगे बढ़े नहीं जाए तो एगो माई के भजन एक बाद साफ साफ बताओ पति के साथ रहो के देवर के साथ होली के मौसम चढ़ गइल बा निमन निमन होली गोले बनी आप लोग के प्यार भी मिलता सब होई लेकिन एगो माता रानी के बंदा गीत भैया हमके अपन दास बना लो विनती करी हजार तोहरे चरण के धूल से मैया तकदीर रिदम से भूकल थोड़ा ज्यादा रखिएगा मंच पे उपस्थित हमारे बड़ भैया ब्रजेश सिंह जी हमने के बक्सर जिला ही ना भोजपुरी जहाँ भी सुनल जाला सब लोग के पसंदीदा गायक में से एक ब्रजेश भैया के स्वागत एक बार चार जोरदार ताली बजा के आप लोग स्वागत अभिनंदन कर दिलो साथ में रितु जी वीरों की धरती जवानों का देश बागी बलिया उत्तर प्रदेश बलिया तो बलिया चर्चा में बा रितु जी के भी स्वागत बा साथ ही तान्या जी के साथ जितना लोग आए बा लोग सब लोग के स्वागत बा कि अर्जिया तने बाटे हमरो भाग जगा दे एगो लड़का माई के मंदिर में गइल बा कहता है माई
तू हमरा के अपना साथे रख। तू जहां जहां जाइबू जैसे जैसे कहबू जौन हमरा से बन पड़ी हम सब करे। कहता कि अर्जियत ने बाटे हमरो भाग जगाई अब फूलवे बना फूलवे बना बड़ी खुशी के बात बा हमारा पंकज भैया के बियाह में अभय बाबा के ग्रुप आइल बा। बड़ी बड़ी बात आप लोग के बहुत बहुत धन्यवाद। संतोष और सुहाग चुनी मिल बहुत सारा प्यार हेमंत से स्वागत अभिनंदन बा। नचा अगवा नहीं तो टंगवा ले हम बाघवा के बाघ जिला बक्सर है। मैया तोहरा सेवा में कोनो कमी ना करे बस एक बार तो हमरा के मौका दे के देखो। कहता सचिया सवेरे सचिया सवेरे तुझे की चरनिया हो जाए सवारत मैया मोरे जिंदगा सचिया सबेरे राउर अरे पूजती चरनिया हो जाए सवारत मैया मोर जिंदगानिया। और जैसन कि हमारे गुरुआ चाची हैं जो कि नेवता पे भी आए हैं कार्यक्रम करने भी आए हैं एक साथ दो काम करने आए हैं। हम तो भाई नेवता पाइल भाई रुआ पहले कनी हां लोग कहला कलुआ अभी तक नहीं खियाई है नु प्रेम हो। बहुत कम लोग जाने लगे हमारे गलती से नाम अरविंद हो जान ना लोग कम लोग जानते हो। अभी आओ तो कहते कलुआ आ गई तमाई हो कहलुआ पताया बरसात पंकज या तो तुम पताया बरसात फूलवे बना प्रेम से माता मैया की जय। बहुत बहुत धन्यवाद।